देख के मैडम, हम छत्तीसगढ़िया टूरा मन एक बार जेकर हाथ पकड़ लेथन ना, त जिंदगी भर छोड़न नहीं। और एखर तारीफ मैं ए बर करत हों कि ये छत्तीसगढ़ीपन, छत्तीसगढ़ियापन अपनाए म कोनो शर्म नहीं करत हे। अगर आप अभी भी एखर इंस्टाग्राम ला खोल के देखहू ना, त आप मन ला पहला, दूसरा, तीसरा, चौथा सब जो रील हे, वो हमर गाना म ही मिलही। त एखर इंस्टाग्राम या एखर थ्रू हमर फिल्म या हमर जो छत्तीसगढ़ी गाना हे, तो प्रमोशन घलोक हो जाथे। इंडिया लेवल पे होवत हे ना, अब हमन काफी आगे बढ़ गए हन छत्तीसगढ़। बिल्कुल नहीं है, मोला उही चीज के विरोध है। बाकी झन इसने जैसे बात करथे या बनाथे ना पिक्चर, तो ओकर बर तो बॉलीवुड सिनेमा है। उही सिनेमा घर में जाके ओतकेच पैसा में हमन बॉलीवुड के फिल्म देखथन और हम ही मन देखथन सब झन। तो मोला लगथे अगर हमन छत्तीसगढ़ी सिनेमा बनाथन, अपन माटी बर, अपन संस्कृति बर फिर सिनेमा बनाथन, तो हमर सिनेमा में, छत्तीसगढ़ी सिनेमा में छत्तीसगढ़ी कल्चर पूरा दिखना चाहिए। हमन जैसे रहिथन, जैसे खाथन, जैसे चलथन, बोलथन, वो पूरा ओमे नजर आना चाहिए, अपनापन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हमन हा जोहार सिनेमा में आज हमर साथ में जोहार करे बर आए हमर छत्तीसगढ़ के फिल्म कलाकार के पहुना मन हा, जेमन हा बहुत ही जल्द आप मन के साथ में छत्तीसगढ़ी फिल्म में एक साथ नजर आही। और अवैया 12 जून को छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होथे, जेकर नाम हे महू दिलवाला तहूँ दिलवाली। तो आज हमन बात करबो महू दिलवाला तहूँ दिलवाली अवैया फिल्म के प्रोड्यूसर्स के संग मा और साथ ही साथ कलाकार मन के साथ मा। लेकिन ये पिक्चर में एक खास बात यहू है कि पिक्चर में जो हीरोइन के जो भूमिका निभाए है ना, वो छत्तीसगढ़ के नो है, लेकिन फिर भी छत्तीसगढ़ी फिल्म के एक्टिंग अतका अच्छा करे है कि आप मन जब बात करहू ना तो आप मन समझ जाहू। तो सबसे पहले ये तीनों पहुना मन के आप मन के बहुत बहुत जोहार है और स्वागत है हमर कार्यक्रम में। सबसे पहले तो हमन बात करत हन छत्तीसगढ़ सिनेमा के। तो रॉकी जी, मैं आप मन से जानना चाहूँ, काबर कि आप मन ये फिल्म ला प्रोड्यूस करे हो और आप मन बहुत लंबा समय से फिल्म में जुड़े हुए हो, तो जो छत्तीसगढ़ी जो सिनेमा के जो स्वरूप जो बदलत गिस हे, काबर कि जब महू नानचुन रहेंव तो महू पिक्चर देखे हूँ, सबसे पहली फिल्म मोर रहिस हे जो अनुज शर्मा के आय रहिस हे शायद मोर छइयां भुइयां। मोर छइयां भुइयां, वो पिक्चर ला मैं देखे हूँ। वो समय से लेके अब के समय तक कतना कुछ आप मन हा ये चेंज पा हो ये छत्तीसगढ़ी सिनेमा में? सबसे पहले तो हमन एखर पर बात करें। हमन यहाँ छत्तीसगढ़ में सिनेमा बनात हन ना, तो वो समय से आज 25 साल हो गए, तकरीबन 25 साल पूरा हो गए। और टेक्निकली इतना साउंड हो गया ना हमन यहाँ सिनेमा बनाए में, तो हमर जितना टेक्नीशियन है, जितना स्टूडियो है, मैक्सिमम काम हमन इहिंचे करथन। हमन ला बाहर जाए के कोई जरूरत नहीं पड़े। हमर कैमरामैन इहिंचे के है, हमर सारा टेक्नीशियन इहिंचे के है, हमर कोरियोग्राफर इहिंचे के है, हमन शूटिंग पूरा इहिंचे करथन। तो इतना कम समय में सिनेमा ला यहाँ से यहाँ तक ले जाना, ये मोला लगथे कि छत्तीसगढ़ी वासी मन जो दूसरा लैंग्वेज में, दूसरा रीजनल लैंग्वेज में सिनेमा बनथे, ओकर बराबर तो हमन खड़े हो गए हन। अच्छा, सिर्फ मतलब हमारे यहाँ हमन कहन कि अपन के टीम में पूरा छत्तीसगढ़िया टीम मन काम करत हे, छत्तीसगढ़िया मन। पूरा। तो जिन प्रकार से जैसे हमन बात करत हन, आप मन जैसे अभी जो फिल्म आपके अवैया 12 जून को आप मन के फिल्म आवत हे, वो फिल्म के स्टोरी का रही, मतलब कौन प्रकार के वो स्टोरी रही, कैसे रही, और ओमा का चीज है जो दर्शक मन ला एकदम बांध के रख सकत हे? ओकर बर तो मैं एक ही चीज बोलूँ, स्टोरी ला तो नहीं बताऊँ अभी, काबर ओकर बर 12 जून के सिनेमा हॉल में जाना पड़ही और वहाँ देखो तो ज्यादा मजा आही। लेकिन हाँ, मैं ये चीज ला बोल देता हूँ कि वो पूरा ना एंटरटेनमेंट वाला फिल्म है। छत्तीसगढ़ी सिनेमा में जो परिवार के साथ अकेला जाके, फैमिली के साथ जाके, दोस्त मन के साथ में जाके फिल्म देख के जो ओकर टाइम पास करना है, ओकर एंटरटेनमेंट करना है, ओकर पूरा व्यवस्था है। मतलब ओमे पैसा वसूल हो जाए। 100% पैसा वसूल है। कॉमेडी है, डांस है, ड्रामा है, एक्शन है, इमोशन है, मतलब मजेदार फिल्म है। तो जिन प्रकार से हमन बात करत हन ना, मैं तो जब इखर मन से जब मैं बात करत हूँ, मोला ऐसा लगत है कि 12 जून जल्दी आ जावे और मैं जल्दी सबसे पहली फर्स्ट शो, फर्स्ट टिकट लेके फर्स्ट में पिक्चर देखूँ, ऐसे मोला लगत है। अब हमन बात करबो पिक्चर में जान डलैया, मतलब हीरो हीरोइन के, काबर कि जब हमन पिक्चर देखे बर जाथन ना, तो हमर सबसे पहली नजर रहथे कि हीरो कौन है और हीरोइन कौन है, और कैसे दिखत है। तो हमर साथ में एदे सुग्घर सुग्घर नोनी आप मन ला दिखत है, तेखर नाम है प्राची ठाकुर, जेमन हा मुंबई के रहवैया हरे, और एकदम सुग्घर संग एकदम स्मार्ट, जे छत्तीसगढ़ी में हमन कथन, आयुष हमर में साथ में बैठे हे। तो एक बार छत्तीसगढ़ी सिनेमा में आयुष और प्राची के जोड़ी है धमाल करने वाला है पिक्चर में महू दिलवाला तहूँ दिलवाली में। तो आयुष, मैं सबसे पहले आप मन की तरफ आना चाहूँ, काबर कि आप मन छत्तीसगढ़ के हवो, आपके पूरा परिवेश जो है कला के बीच में गुजरे हवे। आयुष, ये जो आप मन के पहली फिल्म हरे का, और आप मन फिल्म में जो आप मन ला काम करना है, कैसे आपके दिमाग में आइस हे? मोर बचपन से, जब मैं 4 साल के रहेंव, तब से मोर सपना रहिस एक्टर बने के। और ये मोर दूसरा फिल्म है, मोर पहला फिल्म है मोला लव होगे, जो कि रिलीज हो चुके है। और मतलब बचपन से, मतलब हालांकि बीच बीच में जैसे लइका मन के होथे ना कि आज ये करना है, कल कुछ और करना है, ऐसे घलो मतलब मन भटकत रहिस, मगर एट the end मैं डिसाइड कर ले रहेंव कि नहीं, मोला तो एक्टर ही बनना है। अब वो भी छत्तीसगढ़ी फिल्म में काम करना है। बिल्कुल। तो आप मन इहू सोचथो का कि मोला हिंदी फिल्म में घलो काम करना है? देखो, अब मोला अइसे लगथे कि हमर देश हा अतका विकास कर चुके हे, अतका आगे बढ़ चुके हे कि हमन साउथ के फिल्म ला घलो हिंदी म देखथन। हमन बहुत सारे ऐसे लैंग्वेज हे जेकर फिल्म ला हमन हिंदी म देख पाथन। अउ मोला लागथे कि भाषा अब एक बैरियर नहीं है, अउ जब भाषा एक बैरियर नहीं है, त मतलब छत्तीसगढ़ी, मराठी, तेलुगु, तमिल, हम सब मिलके एक इंडियन सिनेमा हन, मोर ये मानना है। तो इंडियन सिनेमा में अपन देश बर काम करे म, अपन माटी बर काम करे म, अपन कला के प्रदर्शन करे के मोला जहाँ मौका मिलही, मैं करहूँ। मगर मोर हमेशा एक कोशिश ज़रूर रही कि मैं छत्तीसगढ़ी सिनेमा बर जतका मोर से, जतका मैं कंट्रीब्यूट कर पाऊँ, ओतका मैं करे के पूरा कोशिश करूँ। तो आयुष के एक बहुत अच्छा बात मोला भी अच्छा लगिस, अउ मोला लगथे कि ये सुने के बाद आप मन ला भी बहुत अच्छा लगही। काबर कि एमन हा सिनेमा ला ना कोई रीजन में एमन हा बदलिन नहीं हे, एमन हा सीधा कहिन हे कि भारतीय सिनेमा बर मोला काम करना है, भारतीय सिनेमा कोनो भी भाषा में हो सकत हे, कोनो रीजन में हो सकत हे। और सबसे बढ़िया बात ये बोलिन हे कि मोला मोर माटी बर जो भी करना होही कला के क्षेत्र में, उन करूँ। आयुष, हमर मन के गाड़ा गाड़ा शुभकामना आप मन के साथ में, काबर आप मन जो सोचत हो वो आगे बढ़ो आप मन ओमा, और जो आपके जो छत्तीसगढ़ महतारी बर जो मया हे, ये आपके बात में मोला दिख गे, मोला बहुत अच्छा लगिस हे। और अब हमन बात करबो हमर प्राची नोनी ले, काबर कि प्राची हा तो छत्तीसगढ़ ये फिल्म के मुख्य भूमिका में हावे, मतलब हीरोइन हावे। तो प्राची, अब मैं आप मन के तरफ में आत हूँ, लेकिन छत्तीसगढ़ी आप मन समझहू कि नहीं समझहू, तेला पहले बताओ। थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा। जी। तो आप मन मोला ये बताओ कि जब आप मन ला छत्तीसगढ़ी फिल्म में आना रहिस हे, ओखर ले पहले आप मन ला छत्तीसगढ़ आके कैसे लगिस, एला बताओ। मुझे बहुत अच्छा लगा यहाँ छत्तीसगढ़ आके, और यहाँ का खाना बहुत अच्छा है। मैं बहुत फूडी हूँ, तो मुझे यहाँ का खाना बहुत अच्छा लग रहा है, और यहाँ के लोग बड़े अच्छे हैं, यहाँ की भाषा बहुत अच्छी है, बहुत जल्दी मैं सीखना चाहूँगी, सीख जाऊँगी। क्लासेस ले रही हूँ इनसे, उनसे, और भी लोग हैं उनसे। तो यस, मुझे बहुत अच्छा लगा यहाँ पर आके। अच्छा आयुष, जी। जैसे इन्होंने कहा, जैसे कि एमन बोलिन हे कि मोला छत्तीसगढ़ आके बहुत बढ़िया लगिस हे, बहुत बढ़िया लगा है। छत्तीसगढ़ी में आप बोलेंगे, ये रिपीट करेंगे। मोला छत्तीसगढ़ में आके बहुत अच्छा लगिस। मोला छत्तीसगढ़ में आके बहुत अच्छा बहुत अच्छा लगिस। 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 तो आप मन सुने हो कि प्राची हा जो ये फिल्म में मुख्य भूमिका निभाए, ओमन हा छत्तीसगढ़ी में गोठ बात करत हावे। थोड़ा से मुश्किल है, लेकिन नामुमकिन नहीं है, काबर कि प्राची हा छत्तीसगढ़ी जब फिल्म बना सकत है, तो इंटरव्यू ला घलोक दे सकत है, और ओखर साथ में ओखर सहयोग करे बर आयुष हावे। आयुष, अगर मान लो ये छत्तीसगढ़ी नहीं बोल पाही ना, तो आप मन ह एकर तरफ से बोल हाँ, जरूर, जरूर। है ना? अब मैं फिर से आत हूँ रॉकी जी, आप मन के साइड में। जिन प्रकार से हमन बात करथन कि छत्तीसगढ़ी सिनेमा जगत में बहुत बदलाव आ गए हे, दर्शक मन के अब जो फिल्म देखे के नजरिया है, वो काफी चेंज हो गए हे। तो आप मन हा कौन प्रकार के, जैसे कई चुनौती रथे, कई मतलब रोमांटिक फिल्म पसंद आथे, कई मतलब एकदम कॉमेडी फिल्म पसंद आथे, तो ये सब के जो मिंझरा, जो कॉम्बिनेशन रथे, आप मन कैसे करते वही हो? क्रिएटिविटी कहथन हमन। क्रिएटिविटी। बहुत सोच समझ के बनाना पड़थे, पूरा ऑडियंस ला ध्यान में रखना पड़थे। और ऐसे आज के तारीख में यंग जनरेशन ला भी देखना है, लेडीज मन ला भी देखना है, पूरा परिवार ला देखना है, तो बहुत सोच के एक अच्छा स्टोरी में हमन काम करथन कि सब झन ला पसंद आए, वैसी फिल्म में काम सोचथन कि करन हमन और कोशिश करथन वैसे। अच्छा, जैसे कि हमन बात करथन कि जैसे कि हमन अउ कई ठन पिक्चर देखे हन, तो आजकल ये हो गए है कि अब फिल्म में घलोक बॉलीवुड के तड़का देखे बर मिलथे। कोई ला साउथ इंडियन स्टाइल में कोनो फिल्म बनावत हे, तो कोनो अउ कोनो स्टाइल में फिल्म बनाथे। जब हमन देखे बर जाथन ना, तो वो फिल्म छत्तीसगढ़ी से बिल्कुल अलग हो जाथे। मतलब हमला लगथे कि हम कोई बॉलीवुड की पिक्चर देखत हन। तो आप ला का लगथे कि अगर आप छत्तीसगढ़ी सिनेमा बनात हो, तो का रूप ला परिवर्तित करे के जरूरत है का? बिल्कुल नहीं है। मोला वही चीज के विरोध है। बाकी झन इसने जैसे बात करथे या बनाथे ना पिक्चर, तो ओकर बर तो बॉलीवुड सिनेमा है। वही सिनेमा घर में जाके ओतकेच पैसा में हमन बॉलीवुड के फिल्म देखथन और हम ही मन देखथन सब झन। तो मोला लगथे अगर हमन छत्तीसगढ़ी सिनेमा बनाथन, अपन माटी बर, अपन संस्कृति बर फिर सिनेमा बनाथन, तो हमर सिनेमा में, छत्तीसगढ़ी सिनेमा में छत्तीसगढ़ी कल्चर पूरा दिखना चाहिए। हमन जैसे रहिथन, जैसे खाथन, जैसे चलथन, बोलथन, वो पूरा ओमे नजर आना चाहिए, अपनापन महसूस होना चाहिए ओमे। तो वो कोशिश ला हमन करथन, हमन ओमे वो बॉलीवुड के तड़का नहीं लगान, पूरा छत्तीसगढ़ी सिनेमा ला साथ में लेके चलथन। तो हमन बात करत हन, फिल्म के प्रोड्यूसर हावे रॉकी दासवानी जी, ओमन ह कहत हे, और एक बहुत अच्छा बात एमन ये बोलत हे कि जेन प्रकार से अगर हम छत्तीसगढ़ी फिल्म देखे बर जाथन ना, तो छत्तीसगढ़ी मतलब छत्तीसगढ़ी होना चाहिए, पूरा ठेठ होना चाहिए, ओमे छत्तीसगढ़ के पूरा परिवेश दिखना चाहिए। और ये पिक्चर में जो अवइया एखर फिल्म हावे, ओमा ये सारा चीज आप मन ला देखे बर मिलही। आयुष, मैं फिर एक बार आप मन के तरफ में आत हो। आप मन हा फिल्म आप मन करे, आपकी दूसरा फिल्म हरे कहत हो। फिल्म में आपके किरदार के का नाम है और ये फिल्म में आपके सबसे अच्छा डायलॉग कौन से रहिस हे? मोर किरदार के नाम है राजा, और ये फिल्म में एक से बढ़कर एक डायलॉग है, तो मोर फेवरेट, मोर बर भी चूज करना बहुत मुश्किल है, काबर के अतका बढ़िया एक तो स्टोरी हे, हाँ, हाँ। अतका बढ़िया एखर डायलॉग हे। त एक डायलॉग त यही हे कि देख के मैडम, हम छत्तीसगढ़िया टूरा मन एक बार जेकर हाथ पकड़ लेथन ना, त जिंदगी भर छोड़न नहीं। और वैसने एक और बहुत सुघर डायलॉग हे, हाँ। जो कि आजकल मतलब जो छत्तीसगढ़ में चलत हे ओकर ऊपर हे। वो बहुत मतलब रियलिटी दिखात हे, वो का आजकल के जनरेशन करत हे कि एक हल्का सा डायलॉग हे कि आजकल जो छत्तीसगढ़िया टूरा टूरी मन थोड़ा पढ़ लिख लेथे, ओखर बाद ओला अपन बोली भाखा बोले म शर्म आथे, वो अपन फिल्म देखे म ओखर जान जाथे। तो मतलब कहूँ ना कहूँ आप मन अपन माटी से जुड़े हुए डायलॉग ला आप मन पसंद करथो। मैं अपन छइहा भुइहा से जुड़े इंसान हों, सीधी सी बात हे। तो आप मन देखत हो कि जेन प्रकार से हम कथन ना कि पिक्चर तभे हिट होथे और वो कलाकार तभे लोकप्रिय होथे जब वो हा जेन पिक्चर मा काम करत हे ना, वो पिक्चर के किरदार के संग मा रच बस जाए और वही कलाकार होथे। काबर कि छत्तीसगढ़ी सिनेमा में रचना और बसना काफी मुश्किल हे, काबर कि कई कलाकार मन आथे, कई कलाकार मन जाथे, लेकिन उही कलाकार इहाँ रुकथे, जेमन हा छत्तीसगढ़ के माटी से जुड़थे और छत्तीसगढ़ के लोगन मन के दिल मा राज करथे और वो काम, वो प्रयास करे के कोशिश करत हे आयुष हा। आयुष, आप मन हा बहुत अच्छा प्रयास आप मन करत हो आपके पिक्चर के। मैं फिर आत हूँ प्राची नोनी के डाहन मा। प्राची, छत्तीसगढ़ी भाषा सीखे में आप मन ला कोई परेशानी होइस हे का? अउ टीम के साथ में जब आप मन शूटिंग करे हो, तो का का परेशानी होइस और कैसे ओला आप मन हा मैनेज करे हो? ऐसे कोई परेशानी तो नहीं हुई मुझे। थोड़ा मैं डायलॉग्स भूल जा रही थी बार बार, छत्तीसगढ़ी वर्ड्स, और ये जो मुझे मुश्किल हो रही थी, बट वहाँ पर टीम सारी थी तो मेरे को सब हेल्प कर रहे थे। सर थे, आयुष था वहाँ, और भी लोग थे, तो वो लोग मेरी हेल्प कर रहे थे, तो मुझे इतना प्रॉब्लम नहीं हुई लैंग्वेज में, तो हो गया इजी। छत्तीसगढ़ी लैंग्वेज ला कैसे सीखे हो आप मन? देखो, अभी ये बहुत प्रयास करत हे, अउ मतलब हमन छत्तीसगढ़ी बहुत आसानी से बोल लेथन, बहुत आसानी से गोठिया लेथन, काबर के हमर पैदाइश जो है वो छत्तीसगढ़ के है। अब ये छत्तीसगढ़ से तो है नहीं, मगर ओखर बाद एखर मतलब मैं तारीफ करता हूँ कि ये छत्तीसगढ़ आए हे अउ 40 दिन में ये पूरा मतलब आप जो छत्तीसगढ़ी बोलत हो, पूरा समझ के जवाब देवत हे। त अतका तो ये सीख गए हे कि सामने वाला जो बोलत हे ओला ये समझ जात हे, अउ धीरे धीरे ये सीखत हे। बहुत इम्प्रूवमेंट एखर भाखा में आ भी गए हे। अउ मोला लगथे कि हमर छत्तीसगढ़ी सिनेमा बर बहुत बड़ी बात हे, काबर कि अगर आप मन साउथ के सिनेमा देखो, कोई सा भी ले लो, तो वहाँ बॉलीवुड के एक्ट्रेसेस जाके काम करथे। त मतलब ओमन अतका बड़ा स्केल मा, अतका बड़ा लेवल मा अपन सिनेमा ला बनाथन कि बॉलीवुड से भी, मतलब हिंदी बेल्ट से भी वहाँ एक्ट्रेसेस, चाहे आलिया भट्ट हो या दीपिका पादुकोण हो या कोई भी एक्ट्रेस हो, ओमन साउथ मा जाके काम करथे। तो अब हमर छत्तीसगढ़ी सिनेमा बर तो ये बहुत बड़े बात है कि प्राची, जेखर पास इंडिया लेवल पे फेम है, काबर के बहुत सारा सीरियल करे है, वो हमर छत्तीसगढ़ में आके काम करत है। और एखर तारीफ मैं ए बर करत हूँ कि ये छत्तीसगढ़ीपन, छत्तीसगढ़ियापन अपनाए मा कोनो शर्म नहीं करत है। अगर आप अभी भी एखर इंस्टाग्राम ला खोल के देखू ना, तो आप मन ला पहला, दूसरा, तीसरा, चौथा सब जो रील है, वो हमर गाना में ही मिलही। त एखर इंस्टाग्राम या एखर थ्रू हमर फिल्म या हमर जो छत्तीसगढ़ी गाना है, एकर प्रमोशन घलोक हो जाथे। इंडिया लेवल पे होवत है ना, अब हमन काफी आगे बढ़ गए हैं छत्तीसगढ़ लेवल। अच्छा प्राची, जैसे कि जो सवाल मोर आयुष से रहिस हे, वही सवाल आप मन से, जैसे कि एखर पिक्चर में एखर बहुत एक पसंदीदा डायलॉग हवे, जो आप आयुष अभी थोड़ा देर बोलिस हे, आपो मन के कोई ऐसे डायलॉग हे का जो आप मन ला बहुत अच्छा लगिस होही और बोले में आप ला बड़ा मजा आथे? मैं तो, हाँ, है, दो तीन है, बट अभी मैं एक बोलूँगी, जो कि मैं पूरी मूवी में ज़्यादातर मैं ये बोलती आई हूँ, तो वो है "मोर पीछा छोड़े के का लेबे", एंड वन मोर, सॉरी, वेट, "तोर से तो मोर जूती भी ब्याह ना करे।" देखो, अतका तो सीख गए ना छत्तीसगढ़ी। नहीं, बस थोड़ी थोड़ी सीख गई हूँ गाइस। मैं इसलिए नहीं बोल रही हूँ क्योंकि मैं गलत नहीं बोलना चाह रही हूँ कि कुछ गलत वर्ड हो जाए तो लोग फिर वो सोचेंगे, बट हाँ, मैं क्लासेस ले रही हूँ, तो नेक्स्ट टाइम इंटरव्यू मैं प्रॉपर छत्तीसगढ़ी में दूंगी। तो देखत हो आप मन हा कि प्राची के जो कॉन्फिडेंस हावे ना, वो बहुत हाई लेवल के है। और सबसे बढ़िया बात, एक काम करिस, देखो, मैं बोलत हूँ ना कि जेन प्रकार जब हमन बात करथन, जब हम काकरो इंटरव्यू लेथन ना, तो हमला एक चीज समझ में आथे। और वो बात मोला प्राची के अच्छा लगिस, ओमन बोलिस कि मैं ये नहीं, मतलब मैं ये नहीं चाहती कि मैं गलत बोलूं, मतलब ये कहाथे कि कोनो भाखा के, कोनो भाषा के अपमान नहीं करना चाहे, काबर कि गलत बोले से अच्छा है कि अपन वो चीज ला बोलबे ना करो। प्राची, आपके बहुत अच्छा लगिस ये बात ला, मोला बहुत, मतलब दिल तक, अंतस ला मोर छू गे। रॉकी जी, एक बार फिर से मैं आप मन के तरफ में आत हूँ। जिन प्रकार से पिक्चर सिनेमा के हमन बात करे हन, परिवेश के हमन बात करे हन, ये पिक्चर के जो शूटिंग होए है, तो हमर दर्शक मन ह कहाँ-कहाँ ये पिक्चर के शूटिंग ला देख पाही और वो लोकेशन ला आप मन ह कैसे, मतलब तय करे हो कि हमला यहाँ-यहाँ काम करना है? हमन अपन स्टोरी के हिसाब से बहुत सारा लोकेशन अपन देखेन कि कहाँ-कहाँ कर सकथन। हाँ, हाँ। तो मोला गरियाबंद के लोकेशन ज़्यादा अच्छा लगिस, तो काबर कि मोर जन्म स्थान है गरियाबंद, मैं उहेंचे के रहइया हूँ, मैं पैदा हुए हूँ, मोर पढ़ाई वहींचे होए है। तो मैं गरियाबंद गे रहे हूँ, वहाँ के लोकेशन ढूंढे हूँ और बहुत अच्छा अच्छा लोकेशन मिलिस, जो जो हमन ला चाहिए रहिसे पूरा गरियाबंद जिला में मिल गए। तो पूरा शूटिंग वहींचे करेन हमन। अच्छा। और पूरा 12 जून के पूरा छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा में लगत है पिक्चर, तो सब झन ला देखे बर मिलही छत्तीसगढ़ के सब सिनेमा घर में। तो जिन प्रकार से हमन बात करत हन कि जैसे शूटिंग वगैरह आप मन बाहर में नहीं करे हो, मतलब आप मन पूरा छत्तीसगढ़ में शूटिंग ला आप मन करे हो पिक्चर के। हाँ। तो ये बहुत अच्छा बात है, काबर कि जब हम पिक्चर देखथन ना, छत्तीसगढ़ी पिक्चर, तो हमन देखथन कि कोनो फिल्म के शूटिंग ह विदेश में होवत है, तो कोनो दिल्ली में होवत है, कोनो शिमला में होवत है, तो हमन ला ऐसे लगथे कि हमन छॉलीवुड देखत हन कि बॉलीवुड देखत हन, हमन कंफ्यूज हो जाथन। लेकिन टोटल मिंझरा पिक्चर हमन ला देखे बर मिलथे। लेकिन मोला ये लगत है कि एखर मन के बात ला सुन के और स्टोरी ला सुन के कि अवइया 12 जून को जो पिक्चर आने वाला है, वो पूरा प्योर ठेठ छत्तीसगढ़ी में आप मन ला देखे बर मिलही। आयुष, एक सवाल आपसे है। जी। प्राची जैसे कि महाराष्ट्र से है, मुंबई से है, और भाषा में रचे बसे में थोड़ा एमन टाइम लेवत है। जब आप मन ला पता चलिस कि हमला दोनों ला मुख्य किरदार निभाना है, तो ओ समय रहथे ना कि तभी आप मन अच्छा काम कर पाथो जब एक दूसरा ला समझ पाथो। तो आप मन कतका एक दूसरा ला समझे हो, कैसे आप मन, मतलब बोलथे ना कि मैनेज आप मन कैसे करे हो अपन आप ला, जो एडजस्टमेंट जेला हमन कथन? एडजस्ट करे के जरूरत नहीं पड़िस। एकर रीज़न ये है कि हाँ, प्राची, मतलब प्राची के नेचर बहुत अच्छा है, बहुत जल्दी घुल मिल जाथे। त एडजस्टमेंट के गुंजाइश मतलब नहीं आइस कि या चलो, मतलब झेल लेथन, ऐसे टाइप के कुछ भी नहीं होइस। काबर के बहुत जल्दी घुल मिल जाथे, बहुत मतलब अपनापन है। एला मैं मतलब, हाँ, पहले भी बोले हूँ कि ये बहुत जल्दी नवा चीज़ ला अपना लेथे। तो हमन बहुत कंफर्टेबली काम करे हन और बहुत अच्छे से काम करे हन, वो सब आप मन ला फिल्म में देखे बर मिलही। प्राची, जैसे कि आयुष ह आप मन के बारे में तो बता दिस कि आप बहुत जल्दी घुल मिल जाथो। आयुष के कोई एक ऐसी चीज जो आप ला सबसे अच्छा लगिस? मुझे इसमें सोचना पड़ेगा, सभी अच्छा है, ऐसा कुछ बुरा तो नहीं है और अच्छा भी सब है, तो मैं ऐसा एकदम प्रॉपरली नहीं बता सकती कि हाँ ये सब अच्छा है, बट सभी अच्छा, मैं क्या पूरा ही अच्छा हूँ मैं, ऐसे मान के चलो आप। तो जिन प्रकार से हमन बात करत हन ना, हंसी ठिठोली के साथ में हमन ह ये इंट्रो लेथन ना, अवइया पिक्चर के बारे में हमन बात करत हन, तो आपो मन ला ये हंसी ठिठोली, ये तमाम जो जतका मिंझरा, जतका इमोशंस रथे ना, जतका भावना रथे, वो आप मन ला आने वाला समय में आप मन ला देखे बर मिलही। प्राची, एक सवाल और है आप मन से कि जैसे आप मन ह कहे हो कि आयुष के सारा नेचर आप ला बढ़िया लगिस, अपन टीम के बारे में घलोक आप मन कुछ बोलहू का कि टीम कैसे लगिस आप ला? टीम, सबसे पहले तो सिद्धू भैया, सिद्धार्थ भैया है हमारे कैमरामैन, तो वो मतलब आयुष, मैं और सिद्धू भैया हम इतना मस्ती करते थे। मैं ज़्यादातर कैमरामैन से, you know, ऐसा रहती हूँ, हाँ, सिर्फ काम टू काम, you know, वैसा वाला मुंबई में। बट यहाँ पर आके मुझे इतना मस्ती की हम लोग ने, इतना अच्छा लगा यहाँ काम करके उनके साथ। तो टीम भी बहुत अच्छी है, स्पॉट दादा बहुत अच्छे थे और मेरा पूरा खाने का टाइम उनको पानी, मैं ना पानी बहुत कम पीती हूँ, तो वो बार बार लेके आते हैं, "प्राची बेटा ये पी लो, ये लो।" तो एकदम बेटी टाइप मुझे रखा है और सबने बहुत प्यार किया है। मैं किसी के बारे में ये नहीं बोलूंगी कि हाँ ये है वो है, नहीं, मेरे को सबने, ज़्यादातर मैंने, जहाँ तक मुझे याद है, सबने मुझे प्यार दिया। प्रोड्यूसर डायरेक्टर के बारे में भी बोल दो। प्रोड्यूसर, मैं इनके बारे में क्या ही बोलूँ, हमारा एकदम बॉन्ड वैसा बन चुका है कि एकदम पापा टाइप बोल सकते हैं। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, तो या मेरे को एकदम बेटी टाइप ऐसा वो रखते हैं। तो और नीरज सर के बारे में एकदम, वो भी एकदम प्यारे हैं और मेरे को बहुत प्यार करते हैं। तो आप मन सुनत हो प्राची के गोठ बात ला, जो प्राची हा, जो अवैया फिल्म हावे महू दीवाना, महू दिलवाला तहू दिलवाली, एमा जो भूमिका निभाए ना, ओखर से पहले ये मन बतात हे कि जिन प्रकार से जो रथे ना, एक टीम वर्क जो रथे और टीम वर्क में कैसे एक दूसरा ला कैसे हमन ला लेके चलना रथे, तमाम चीज ओमन कहाथे। और एक बहुत अच्छा मन बात बोलत हे कि सबके साथ में मिलजुल के काम करे हे। तो जाहिर सी बात है कि जहाँ मिलजुल के और एक सुमत होके जब काम होथे ना, तो काम बहुत अच्छा होथे। एक बार और रॉकी जी, मैं आप मन की तरफ फिर आत हूँ। जिन प्रकार से आप मन पिक्चर के प्रमोशन के बात करे हो, लोकेशन के बात करे हो, बजट के हमन बात करे हन, और आप मन एक बहुत अच्छा बात करे हो कि छत्तीसगढ़ी ला छत्तीसगढ़ी असन होना चाहिए फिल्म के परिवेश ला। तो जिन हमर जो सिनेमा के जो मन दर्शक मन हावे, छत्तीसगढ़िया मन हा, ओखर मन के टेस्ट चेंज होथे, जैसे कि मैं आप मन ला पहली कहे हूँ, तो ओमन ला आप मन का मैसेज देना चाहत हो? अउ काबर कि ओहू मन कथे ना, थोड़ा एक्शन होना चाहिए, थोड़ा रोमांच होना चाहिए, तो अइसन एक्शन अउ रोमांच के देखइया मन ला आप मन का कहना चाहो? मैं एकर पहले भी जितने पिक्चर बनाए हों ना, सब ऑडियंस मन के उम्मीद में एकदम 100% खरा उतरे। तो ए दारी मैं बहुत साल बाद, 2019 के बाद, अभी 6-7 साल बाद पिक्चर लेके आत हों। मैं सिर्फ एक बात सब दर्शक मन ला कहना चाहता हूँ कि ये पिक्चर ला जाके देखो। आप मन जतेक सोचते हो कि छत्तीसगढ़ी सिनेमा कैसे होना चाहिए, ओकर मन के का उम्मीद रहिथे सिनेमा से, का नया देखना चाहते, का ओमन ला अच्छा लगथे, वो सब कुछ ये सिनेमा में मिलही। महूँ दिलवाला तहूँ दिलवाली में ओकर मन के पूरा उम्मीद पूरा होही। एक बढ़िया छत्तीसगढ़ी सिनेमा देखे बर मिलही ओमन ला। तो आप मन ला एक बहुत बढ़िया छत्तीसगढ़ी फिल्म देखे बर मिलही। और साथ ही साथ जो है, जिन प्रकार से कहा था ना कि हमला छत्तीसगढ़ी के कलेवर हमन भुलात जाथन, छत्तीसगढ़ी फिल्म के कलेवर ला हमन भुलात जाथन, वो चीज एक बार फिर से 12 जून को आप मन ला देखे बर मिलही। आयुष, चलत चलत के अब, काबर कि अब चलने के बेरा होगे हमर मन के। जी। आप अपन छत्तीसगढ़िया स्टाइल में और राजा छत्तीसगढ़िया के स्टाइल में आप मन ह अपन दर्शक मन ला ये पिक्चर लेके का मैसेज देना चाहो? त महूँ दिलवाला तहूँ दिलवाली के राजा के तरफ से जम्मो छत्तीसगढ़ के दर्शक मन ला झारा झारा नेवता हे। 12 तारीख से पूरा छत्तीसगढ़ में हमर फिल्म रिलीज होवत हे। त संगवारी हो, जतका मया आप मन से हमेशा मिलथे अउ आप मन जतका अपनापन हमेशा दिखात हो, ओला बरकरार रखो। हमर फिल्म ला ज़्यादा से ज़्यादा देखे बर आहू, काबर के मोला ये यकीन हे, मतलब उम्मीद भी नहीं है, मोला यकीन है कि आप मन एक बार महूँ दिलवाला तहूँ दिलवाली देखो ना, त आप मन के मन होही कि चलो एक बार अउ देख लेथन, फिर एक बार अउ देख लेथन, फिर चलो दोस्त यार मन ला लेके चले जाथन, त ऐसे ज़रूर होही। त बस राजा के मतलब निवेदन हे कि प्लीज, मतलब ज़रूर हमर फिल्म ला देखे बर ज़रूर आहू। अउ बस। राशि, आप मन घलोक अपन भाषा में अपन दर्शक मन ला कुछ बोलना चाहो का? जी, मैं ये बोलना चाहूँगी कि 12 जून को हमारी फिल्म आ रही है महूँ दिलवाला तहूँ दिलवाली, ज़रूर देखिएगा, बहुत सारा प्यार दीजिएगा, जैसे आयुष ने बोला, बहुत सारा प्यार दीजिएगा। तो आप मन ह देखत हव और सुनत हव आप मन ह ये इंटरव्यू में हमर कार्यक्रम जोहार सिनेमा में, जेमा अवैया 12 जून को जो फिल्म हे महूँ दिलवाला तहूँ दिलवाली मा, जेकर मुख्य किरदार जेमन निभाए हे आयुष और प्राची हे, ओकर साथ साथ प्रोड्यूसर रॉकी दासवानी ला आप मन सुनत रहे हो। और अवैया 12 जून को छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में पिक्चर ह रिलीज होही, ओखर आप मन जावव, पिक्चर ला देखव, ये पिक्चर ला मया दुलार दे के अपन अपन प्रतिक्रिया ला घलोक देवव। और आप मन तीनों झन ला हमर टीम के तरफ से अग्रिम शुभकामना हे, जोहार हे, बधाई हे, आप मन के पिक्चर ह सुपर डुपर हिट होवय और एक बार फिर से छत्तीसगढ़ी कलेवर हमन ला एक बार फिर से देखे बर मिले। तो हमन बात करत हन आने वाले फिल्म के, जो महूँ दिलवाला तहूँ दिलवाली फिल्म हे, तेकर साथ में, और आप मन से हमन एक बार फिर से अनुरोध करत हन, अपील करत हन कि आप मन जावव और जल्दी जल्दी पिक्चर ला देख के अपन प्रतिक्रिया ला दू। तब तक आप मन अपन संगवारी यानी कि मोला अंबिका मिश्रा ला आप मन ह इजाजत देवव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।